अरे बबलू जी। अउ पूजा जी, काय करत हस? भांगड़ा करत हूँ बबलू जी। भांगड़ा कहाँ, तैं तो कुछ खोजत हस तइसे लागत हे। त देखत हस त पूछत काबर हस बबलू जी? अलग से बगलू जी। बाकी अच्छा है वो भी। हाँ, वो ऐसे हो गया कि संग आके तो लगा। वो है मुंडी ऐसे। अब चलो पूजा तो। मैं आज फिर आए हूँ नवा शूटिंग में। अरे यार, त देख के बताइए हमर वीडियो कैसे लगी। हमर वासु भाई ह अइसने एंगल में शूट कर करके एकर जींस फट गए हे, देखा। बगलू जी, खुश हो बगलू जी। घुटना मोड़ के, पालथी मोड़ के, अलग अलग एंगल में बेचारा शूट करत हे, ओकर जींस फट गए हे। हमारे यहाँ ऐसा ही होता है। एक नंबर के घटिया आवाज हे। रुक के थोड़ा, एक नंबर के घटिया आवाज हे तो। एक नंबर के घटिया आवाज हे। चल, ठीक है, बना। ने बनाया जी कर देखता रहूं, कितना सोहना तुझे रब ने बनाया। बहुत देर से कंट्रोल कर रही थी। देख, शॉट ना। हाँ, तो टेंशन जगह नहीं है तो का करही, कैमरा ल पहले सेट करत हे। हाँ, तो टेंशन का है? हाँ, तो टेंशन का है? तोला मैं अपन साइकिल में बैठा के लेके जा रहा हूँ। हाँ, बता दे, फ्लिप स्क्रीन का ही फायदा है, तो दोनों समझो। चल दे दो सरपंच। ये 180 डिग्री बोलथे कि 360 डिग्री घूमे वाला स्क्रीन के यही फायदा है। कोनो मेर कैमरा ला लगा दे, सामने से भी रिकॉर्डिंग कर ले। का है ना पूजा जी, मैं बहुत जज्बाती और इमोशनल हवंव। एक अबला नारी के समस्या ला मैं नहीं देख सकूं। Emotional damage! तोला मैं अपन साइकिल में बैठा के लेके जाहूं, तैं आराम से साइकिल के पाछू में बैठबे, और दोनों चलबो सरपंच के घर में। हाँ सर। चल। हाँ, आ गेन सरपंच जी, पूजा जी, उतर पूजा जी। अभी ना तत्काल तो राशन कार्ड बन जाही पूजा जी। तो का है ना, सरपंच का मैं अच्छा से जानता हूँ। मोर अप्रोच से तोर काम तुरंत हो जाही। मैं भारी पहुँच वाला इंसान हूँ पूजा जी। गाँव में जो जो मन कस घूमत रहिथंव, तो गाँव के मोर पावर ला नहीं समझे, बाकी बहुत पहुँच है मोर। यही मैं रुक, मैं सरपंच के मिल के आवा। सरपंच साहब, ओ सरपंच साहब। हमर आनंद भाई के एक बात हे, वो कोई काम ला बड़े छोटे नहीं समझे। जैसे देखा, यहाँ पे डिफ्यूजर ला खुद ही पकड़ ले हे, जबकि मैं भी खाली रहेंव, मोला बोल सकत रहिस हवय, या फिर अउ साथी रहिस हवय, तेला बोल सकत रहिस हे। ये बड़ी अच्छी बात कही आप। कैसे बे, बिना पूछे घर में घुस रहा था? ठीक। माइक रखते हैं भैया। हाँ। कलेजा चूरा चूरा। देख ले, चालू करके एलईडी है ना। एलईडी तुरंत हो जाथे। ये देख, देख। तब बाद आबे, तब राशन कार्ड बनही। इसना घूस खाया सरपंच ला देख ला। ध्यान से। 1000 लूहूँ एक ठो राशन कार्ड मा। अउ अति गरीबी वाला के लिए 5000। ओह, पूरा गांव के कत्ता होही बता दो। इतना बड़ा घर भैया, 50,000 ले डरे हो अभी तक मा। यार, तुम तो धनाधन फेंके जा रहे हो। उछालने की कोई लिमिट होती है। जैसे मैं स्टार्ट करूँ, तुम आ जाओ। ठीक। रेडी? एक्शन। सरपंच साहब, सरपंच साहब, एक ठो राशन कार्ड बनवाना हवय। आज नहीं बन सके बे, एक हफ्ता बाद आबे। अरे ऐसे झन कह सरपंच साहब, बहुत फुटानी मारे हो इज्जत के सारे। सरपंच साहब, प्लीज एक राशन कार्ड बना दो सरपंच साहब। मैं हाथ जोड़ा, मैं तो गोड़ छुआ था। राशन कार्ड बना दो। No, no, no. चल भाग बे, चल, चल, चल भाग। कंट्रोल, कंट्रोल, उदय। के लिए अब एक आए जी, बहुत छोटे एप्पल भाई है, और ये हरे रियलमी। और माही परे मोबाइल मैं फ्री में। अरे। तो ये तो सब हाजिर है। देख ले, मोबाइल। दोबारा मत मांगना। दोबारा नहीं मांगों, वो नो है। जे करे तेकर कर मांग जे करे तेकर। इनसे तो हम कुछ भी नहीं देता, नोमा काहे? काहे के पैसा थोड़ी रख। मस्त प्लान है। थोड़किन हपट गे हँव पूजा जी। अब ना सरपंच अभी थोड़कन व्यस्त हवय। Are you comedy me? ये थोड़ा इंतजार लेते पूजा जी ना। हाँ, बस, बस, एकदम मत निकाल। जाओ। उधर मत जाओ। ये सामने ही रहना। सामने मतलब छूटने नहीं जाना। चलो, मतलब तोला नहीं पता है। ठीक है, तो सोच मत, पागल की बात है। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया। काय पेप्सी चुहकत हस का माही? पेप्सी। फ्रूटी वाला पेप्सी की नहीं। ये पेप्सी मैं बचपन में खाए रहेंव, अब जाके फिर दोबारा मोला मिले हे। बहुत जबरदस्त टाइप के स्वाद हवय एकर, मजा आ गया एकदम। मजा आ गया। मजा आ गया मन तहूँ ला। मजा आ गया। त झिल्ली सही चाप देवत हे। एक्शन। का? मोर पति आ रहिस हे? कहाँ हे? फिर से, फिर से। आज चल लेते हैं। ये दे, ये दे, ये देख। अरे। गायब हो गया। आवाज कहाँ गई? कहाँ गया आवाज? अरे, तू तो देख। माइक में नहीं रखे हैं। का? मोर पति आ रहिस हे? कहाँ हे? बंद कर दो ना, मोर में काम हो गया नहीं। है ना? तहूँ ल बनवाना हे दीदी राशन कार्ड। तो करा फोकट खाए हो। मोर रिएक्शन देखो। तब रेंग के, एमन के साइकिल में आइसे। ऐसे। तैं रेंगत आए हे। तो? अब पैसा वैसा नहीं लाए ते राशन कार्ड में? मोर, मोर, मोर। सरकारी वाला हे गा। मोर, मोर, मोर। तो का होथे वो? दीन दुखी मन के मदद करना चाहिए। वो दोहा नहीं सुने हच? मर जाऊं मांगू नहीं अपने तन के काज, अउ पर मारथ के काज ने मोहि न आवे लाज। क्या बढ़िया था गुरु। तो संगवारी मन, आज के कॉमेडी वीडियो के शूट कंप्लीट हो गे। संगवारी हो, कॉमेडी वीडियो के शूट आज कंप्लीट हो गे, अउ बहुत हल्ला होवत हे, त आवाज मोर सुनाई देवत होही, जहाँ तक मैं आशा करत हूँ। आथे, आथे। त संगवारी हो, आज के जो कॉमेडी शूट रहिस हे, वो घर वाली बाहर वाली जो हमर सीरीज हवय, ओकर अगला पार्ट हवय। त देख के बताहा कि कैसे लगिस, बहुत ही मनोरंजक हवय। अउ बाकी कमेंट करके बताहा कैसे लगिस। हमने